कहल नहीं थी चाहत, लेकिन जब शादी हो जाता और एक जनी अपना ससुराल आवत और देखा तारी कि दिन पर दिन मर्द उकर दुबराई जाता रहता, सास ननद से बोला के कहा तारी कि हमरा चोटिया से लाग गईले चोट हो दुबरा अपना बबुआ के हो रहल पियावा हो दुबरा बबुआ के हो रहल पियावा हो दुबरा हमरा चोटिया से लाग गईले चोट हो दुबरा गईले। देखिए झूमर तो हो गई लोग कितनी हो भइल बा, लेकिन हम सुनाई में भी। और जब लइका मारो में जात रहे, जब लइका